सकले हनी बापी दजकिजा तटके बिन्ता जोजलपा अले जेमसी थौना जी सुथन हापाया मन्ना जना छिकपिनेगु न्याने वे दुनागुदु थौ सुथन हापाया मन्ना झिन्यागु गुबो भजन या सफु भजन संग्रह 89 या 49 पढे थति चयातगुदु हे परम प्रभु छिगु नापायागु सदादैगु दयामाया गनुमन छि थगु विश्वासिया बसुले दाउद नाप पाफया दिगु गनदु थुगु बिलापिया भजने भजन चोमी थगु आया अवस्था दुख व कष्टया बिलापियाई दक्को आशा ख्युसे चनिबले वेकया वचन व वेकया विश्वासिया बहसु लुमंका ग्वाल्य नीति परमेश्वर याथा वनिबा अले थौयागु नापागु ख इमानदारिया प्रार्थना विश्वासी थगु अलमल निराश व नुगया पिडायाता छु संकोच मयासे परमेश्वर याथा हेफु थौयागु निगुगु ख बिलाप या वास्तविक अर्थ बाइबलले सिनातगु बिलाप परमेश्वरिया विश्वासिया बहसु या त अस्वीकार याइमखु बरु थुकी वेकया गुबले सुइमखुगु मतिना व बचया त पुकारे झिगु जीवने थाकुगु ई वैबले थगु भावना या त परमेश्वर पाखे सुचिके मते वेकया नापा या विश्वास या बहसु या त लुमंका पूर्ण विश्वास लिसे वेकया था वनिगु यामा था ढासा वेकया वचन सदा विश्वास या बहजु हौयागु प्रार्थना परम प्रभु परमेश्वर झिमिगु निराश व अलमले छिगु गुबले सुइमखुगु मतिना व वचन लुमंका चुनागुदु याकुहे परिस्थिति जुसा छिगु विश्वास या बहसु गुबले हिलिमखु जिमसा थगु फुक्क दुख व शंका छिगु चरणे तया चुना अले जिमसा हन्न आशा व शान्ति नीति प्रार्थना याचना फुक्क बिन्ती प्रार्थना येशुया नामे आमेन यकुएको सुबाडु थौयागु सुथ नापाया मन्ना बचन्यना छिकपिन्ता पक्का है आशिष दत्त धैगु मनतुना थौया त ठुलेते कने हाक्न नाप्लागु बाचा यासे छिकपि सक्सित यकुएको सुबा विषय थौया त बा सुभा जयमसी जोजलपा